अगर तुम बहुत ज्यादा चार्जिंग तार ला जोड़ देहू अउ ओला न्यूयॉर्क ले कैलिफोर्निया तक फैलाही, त लगही कि हजारों किलोमीटर दूर ले अपन मोबाइल चार्ज कर सकत हो। लेकिन असल म इतका दूर तक पहुंचाए बर करीब 25 लाख चार्जिंग तार सिरा से सिरा जोड़ना पड़ही, काबर कि बिजली जब बहिथे, तब वो गर्मी म बदलत जाथे अउ धीरे-धीरे अपन ताकत खो देथे। जब तक वो बिजली तुम्हार मोबाइल तक पहुंचही, तब तक ओकर ताकत इतकी कम हो जाही कि वो गुब्बारा ला रगड़ के बने बिजली ले घलो कम रहि जाही। जब तुम गुब्बारा ला अपन सिर म रगड़थव, त छुटकन बिजली बहाव तुम्हार हाथ म आ जाथे अउ तुम अपन दोस्त ला हल्का झटका दे सकत हव। लेकिन अगर गुब्बारा बहुत बड़े हो जाही, त का वो बिजली कड़क बन सकेही? अगर गुब्बारा कार के बराबर बड़े हो जाही, त वो 1 सेकंड बर टॉर्च जला सकेही। अगर वो एक ठन आलीशान घर जैसन बड़े हो जाही, त वो तुम्हार मोबाइल चार्ज कर सकेही। अगर गुब्बारा धरती जैसन बड़े हो जाही अउ तुम ओकरा लाखों बेर अपन सिर म रगड़ देहू, त तब जाके तुम अपन मोबाइल चार्ज कर पाही। अगर गाड़ी चलावत-चलावत गलती से बिजली के खंभा म ठोकर लग जाही अउ तार टूट के नीचे गिर जाही, त जैसे-जैसे तुम गाड़ी ले उतरहू, बिजली लग सकत हे। एकर कारण हे कि गाड़ी अउ जमीन एक साथ छू जाथे अउ बिजली के रास्ता बन जाथे। जब बिजली गाड़ी ले जमीन म जाथे, त वो तुम्हार देह ले गुजर सकत हे। सही तरीका ए हे कि दोनों पांव जोड़ के कूद के बाहर निकरो, गाड़ी ला मत छुओ। गाड़ी के चारों तरफ के जमीन अब्बड़ खतरनाक रहिथे। अगर तुम एक पांव आगे बढ़ाहू, त तुम्हार दोनों पांव के बीच वोल्टेज बन जाही, जेन ला क्रॉस स्टेप वोल्टेज कहिथें। यही सेती दोनों पांव जोड़ के धीरे-धीरे घिसकत-घिसकत आगे बढ़ो अउ जब तक बिजली के तार ले दूर नहीं हो जाओ, तब तक सावधान रहो।